जोहार दोस्तों, मैं हूं जगदीश उराँव और आप लोग देख रहे हैं झारखंड झरना यूट्यूब चैनल। इस वीडियो में आज हम लोग देखेंगे 20 क्वेश्चन जो एग्जाम में आया हुआ है। तो चलिए शुरू करते हैं आज का क्वेश्चन। नाम ई वीडियो नू एरोत 20 क्वेश्चन। इदिन ती पहले एन ओन्टा वीडियो कमचकन, ये 20 क्वेश्चन एन अपलोड नंजकन क्वेश्चन आंसर सहित। तो गुचा ई वीडियो नू नाम क्वेश्चन ओरे नन्दत अरा अदी ही आंसर चिअना गही चिहुट नन्दत। तो ई वीडियो नू ही पहला क्वेश्चन रई, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथी खूँड़ुस ने तली, यानी कि कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथी खूँड़ुस टूड़ुस ने हिकदस, खूँड़ुस टूड़ुस मतलब लेखक ने हिकदस, तो ऑप्शन नंबर C, Ahlad Tirkey. Next question, चाला एकसन रई, तो चाला एकसन रआ ख़ाली, तो चाला टोंका, चाला टोंका, तो चाला एकसन रआ ख़ाली, चाला टोंका नू। नेक्स्ट क्वेश्चन, मीनू उइजी पिंजका गही नमुद तेंगा। तो मीनू उइजी पिंजका गही नमुद एन्दरा हिके, इद उइजी पिंजका गही डाड़ा हिके मीनू उइजी पिंजका। इदी गही नमुद एन्दरा मनो कालो, नीम। नीम, नीन, एन्ने बेसे रआ ख़ाली मीनू उइजी पिंजका। जैसे एन बऊ उइजी पिंजका और अक्कुन नीम मेना लगदर तो नीम मीनू उइजी पिंजका हिकदर। एन बआ लगदन तो बऊ उइजी पिंजका और नीम मेना लगदर तो मीनू उइजी पिंजका मनोर कालोर। तो इया ऑप्शन एन्दरा मनो कालो, ऑप्शन A, Meenu उइजी पिंजका गही तो नीम। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अखड़ा एन्दरा हिके। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अखड़ा एन्दरा हिके। इदिन नीम कमेंट नना की कमेंट बॉक्स नू तेंगके कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अखड़ा गही एन्दरा महबा रई। इदी गही आंसर एन मल चिओन। 24 गही आंसर नीम चिके कि कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अखड़ा एन्दरा हिके। लास्ट नू एन एकदा एकदा ही आंसर मल चिआलदन अदी ही एन चिओन आंसर, लेकिन पहले नीम तेंगना गही चिहुट नना, अदी ख़ोख़ा एन तेंगोन। नेक्स्ट क्वेश्चन, ख़द्दी नू एका पूँप गही पूजा मनी। तो ख़द्दी नू एका पूँप गही पूजा मनी, ऑप्शन एन्दरा एन्दरा रई, करम पूँप, मक्का पूँप, कोरंजो पूँप, एकदा हूँ मला। तो ख़द्दी नू मक्का पूँप गही पूजा मनी। मक्का पूँपन एन्दरा बाचका काली, नौर पूँप ही नामे तुरु हूँ अख़आ पड़ारई। नौर पूँपन एन्दरा बअनर, मक्का पूँप। सखुआ पूँपन एन्दरा बअनर, सरना पूँपन एन्दरा बअनर, तो मक्का पूँप बअनर। इकला मेनो चो कि साल के पेड़ को कुँड़ुख़ में किस नाम से जाना जाता है, तो मक्का पेड़ भी मना ओंगी, मक्का मन मना ओंगी। ठीक रई। अन्नेम नेक्स्ट रई क्वेश्चन नंबर 26, गनिया गही नमुद तेंगा। तो गनिया, गनिया मतलब एन्दरा? गन। गनिया गही परिभाषा एन्दरा मनी, एकदा ती गन अख़तारई अदिन एन्दरा बअनर, गनिया बअनर। गनिया मतलब मनी वचन, एक वचन, हाँ, गनिया मतलब गिनती अख़तारई। तो ओन्द, एंड़, मून्द, नाख, इबड़ा एन्दरा हिके, गनिया हिके। तो ऑप्शन नंबर इदी गही एन्दरा मनो कालो, D, गनिया गही नमुद एन्दरा मनो, तो ओन्द। ओन्द मतलब एन्दरा मनी, एक। ओन्द मतलब एक। कुँड़ुख़ गिनती नू मनी। नेक्स्ट क्वेश्चन रई 27 नंबर, फग्गु नू एन्देर डाढ़न फग्गु खंडनर। तो फग्गु नू एन्देर डाढ़ा खंडनर। फग्गु नू कुँड़ुख़र एन्देर डाढ़ा गही फग्गु खंडनर, तो एन्दरा एन्दरा ऑप्शन रई, करम डाढ़ा, सिम्बाली डाढ़ा, सखुआ डाढ़ा, जितिया डाढ़ा। तो ऑप्शन नंबर B, सिम्बाली डाढ़ा। नेक्स्ट क्वेश्चन, एम संगेम रओम बाचकम पहें एंग नासगो चलतेम जुदा मंजकम बैतुर्रा तेंगा। मतलब ईद बैतुर्रा मुहावरा चिचका रई, ई मुहावरा, मतलब मुहावरा चिचका मला, मुहावरा गही अर्थ चिचका, अर्थ इसन और वाक्य कमचका रई, अदी गही एकदम मुहावरा इसन मना ओंगी। तो इसन मनो एड़पा खोटरना। एड़पा खोटरना गही माने मनी जुदा मन्ना। तो इदिन वाक्य कमओय होले एन्नेम बनो, एम संगेम रओम बाचकम पहें एम संगे नासगो चलतेम जुदा मंजकम। तो एड़पा खोटरना गही अर्थ एन्दरा मनी जुदा मन्ना। इदी गही वाक्य कमओत होले बनओ एन्ने। तो ऑप्शन नंबर ये एन्दरा सही रई, C। Next question, करम एका चंदो नू मन्नर। तो करम एका चंदो नू मन्नर, मतलब चंदो मतलब मनी महीना। चंदो मतलब एन्दरा मनी महीना। तो एका महीना नू करम नंजका लगी? अषाढ़ चंदो नू, कुबर चंदो नू, अगहन चंदो नू, भादो चंदो नू। तो ऑप्शन नंबर D, भादो चंदो। भादो एकादशी, भादो एकादशी बअनर मेंजका रअदर मला, खीरी तेंगु बेरी। तो भादो चंदो। नेक्स्ट क्वेश्चन, ख़ेख़ेल अरा बीड़ी गही बेंजा एका परबन बअनर। ख़ेख़ेल अरा बीड़ी गही बेंजा एका परबन बअनर। तो ख़ेख़ेल गही बेंजा एकदन बअनर। तो ख़द्दी, ख़द्दी नू ख़ेख़ेल गही दिम बेंजा मनी, तो option number B। Next question, next question नाम एरोत तो क्वेश्चन नंबर 31। अगर एन्नेम वीडियो चाहिए तो चैनल नीम सब्सक्राइब नना चिआ। जब भी वीडियो अपलोड ननोन निमा नोटिफिकेशन ही माध्यम थ्रू पता चलरओ कालो और नीम एन्ने वीडियो एरा ओंगदर। चैनल सब्सक्राइब ननके चिके और वीडियो लाइक ननके चिके और तेंगके कमेंट नना कि वीडियो एकासे लगिया। और एन एकदा मेन्तन मेना लगदन अदी ही उत्तरा कमेंट बॉक्स नू जरूर चिके। 31 नंबर क्वेश्चन, 12 पड़हा एवंदा पद्दा मिलरअर दरा बनी, मनी। तो 12 पड़हा एवंदा पद्दा मिलरअर दरा मनी, तो ऑप्शन नंबर C, 12 पद्दा मिलरअर दरा। नेक्स्ट क्वेश्चन, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बिसु सेंदरा गही महबा रई का मल्ला तेंगा। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बिसु सेंदरा गही अगम महबा रई। अक्कुन आलर हलके मोधरते का लगनर। लेकिन ईद नम्है एन्दरा हिके, हाई कोर्ट हिके। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बिसु सेंदरा हिके, एन्दरा हिके, तो ईद हाई कोर्ट हिके। इन्द्रिम भी नम्है पहले लड़ाई झगड़ा मनालिया, तो नम्है आलर पद्दा नू ओक्कलियर, मीटिन अइय्या मल मनालिया होले, बिसु सेंदरा नू ओक्कलियर असन मेन फैसला मनालिया, असन जे फैसला चिओर आदिम सही मनालिया और आदिन फॉलो नन्ना पड़ालिया। तो बिसु सेंदरा गही अक्कय महबा रई, option number A। Next question, अखड़ा एकसन रई। तो पद्दा नू अखड़ा एकसन रआ काली। ई क्वेश्चन भी एन निमन अम्बा लगदन। इदिन ती पहले भी ओन्टा क्वेश्चन अम्बका रअदन, अखड़ा ही पत्त नू, ईद हूँ अखड़ा एकसन रआ काली, इदी भी आंसर नीम चिके। नेक्स्ट क्वेश्चन, धुमकुड़िया एन्दरा तली। तो धुमकुड़िया एन्दरा तली तेंगा। धुमकुड़िया एन्दरा तली, पद्दा, लूर बुद्धि चिअना एड़पा, टोला एड़पा। तो धुमकुड़िया एन्दरा तली, तो ऑप्शन नंबर B, लूर बुद्धि चिअना एड़पा। नेक्स्ट क्वेश्चन 35 नंबर, गैरा पिंजका गही नमुद तेंगा। तो गैरा पिंजका, ईद पिंजका, गैरा पिंजका गही माने मनी जातिवाचक संज्ञा। पिंजका मतलब संज्ञा, गैरा मतलब जाति, मतलब जातिवाचक संज्ञा, इदी गही अर्थ मनी। तो जातिवाचक संज्ञा गही एग्जाम्पल एकदा मनो, नमुद मतलब एग्जाम्पल, उदाहरण। अम्म, नड़ी, घिउ। तो जातिवाचक संज्ञा बाचका ती एन्दरा अख़तारआ लगी। इदी गही उदाहरण एन्दरा रई, तो ऑप्शन नंबर B, ख़द्दर। घिउ एन्दरा हिकी, तो ई द्रव्यवाचक संज्ञा हिकी, द्रव्य पिंजका। अम्म एन्दरा हिकी, तो अम्म भी द्रव्यवाचक संज्ञा। नड़ी एन्दरा हिकी, एंगा नड़ी लग्गा लगी, यानी कि भाववाचक संज्ञा हिकी। तो इसन गैरा पिंजका एन्दरा मना कालो, ख़द्दर। नेक्स्ट क्वेश्चन, बीर बुधु भक्तस गही पद्दा एकदा हिके। बीर बुधु भक्तस गही पद्दा एकदा हिके, तो ऑप्शन नंबर C, सिलागामे। नेक्स्ट क्वेश्चन, एन नलख ननोन, एका परिया गही नमुद हिके तेंगा। परिया बचचकाद रहते, तो ईद एकदा बरओ। तो एन नलख ननोन, यानी कि अक्कुन मल ननालदन, लेकिन ननोन, मतलब बरना परिया। मैं काम करूँगा, करूँगा, करूँगी, मतलब कौन सा tense? Future tense. Future tense यानी कि बरना परिया, option number A. Next question, Birsa मुंडस एका ईस्वी चान नू कुन्दुर होचस तेंगा। तो बिरसा मुंडस ही जन्म कब मंजा? तो 15 नवंबर 1875 ईस्वी मंजा। 15 नवंबर 1875। नेक्स्ट क्वेश्चन, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू भुइँहर नेकन बअनर? कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू भुइँहर नेकन बअनर? तो ऑप्शन एन्दरा एन्दरा रई, हुल्लो परिया ती खल कमअर रअनर आरिन, नन्ना पद्दा ती बरचकर रअनर आरिन, खल खेंदनर आरिन, नेकन हूँ मला। तो इसन ऑप्शन नंबर एन्दरा मना कालो, ऑप्शन नंबर A, Hullu परिया ती खल कमअर रअनर आरिन एन्दरा बअनर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू भुइँहर बअनर। नेक्स्ट क्वेश्चन, युवा गृह कुँड़ुख़ नू एन्दरन बअनर? तो युवा गृह धुमकुड़िया। युवा गृह मतलब एन्दरा मंजा केरा? धुमकुड़िया। तो युवा गृह कुँड़ुख़ नू एन्दरन बअनर? तो जोंख़ एड़पा अरा पेल एड़पा मनो कालो। नेक्स्ट क्वेश्चन, अच्छा, क्वेश्चन 40, 20 नंबर तक क्वेश्चन एन चिचका रहचकन इदिन ती पहले आबो वीडियो नू, यानी वीडियो नू एरा ओंगदर, ई वीडियो नू एन चिचकन 40 नंबर तक। टोटल क्वेश्चन का बग्गे रई? तो 100 क्वेश्चन रई, 100 क्वेश्चन नू 40 क्वेश्चन कंप्लीट मंजा केरा। ईद बरचका क्वेश्चन हकी, JSSC तक बरचका क्वेश्चन हकी, एन अदिन तेंगा हेलरकन रअदन। तो ई वीडियो नू इवंदम, फिर एन नेक्स्ट वीडियो लेके बरओन। तब तक के लिए होरमारिन जोहार अरा वीडियो एरा गे धैन।